तो सबसे पहली बनाथन हमन ऐसे। एला देख के कुछ याद आवत ही? समझ रहे हो काकर टाइप दिखत? कच्चा है बे, अभी मजा नहीं आत मोला। कब है तोर उपवास? कल हे। कल हे? हमन मुर्गा खाबो रे। जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत है मोर नया ब्लॉग में। आज के ब्लॉग आप मन ला मजा आही। तो चलथन घर, और घर में का का बनाथे, रोटी वोटी जो तीजा पोरा म बनाथे ना, वो सब आज मैं आप मन ला वो दिखाता हूँ। मजा आही घर में। दोस्तों देख सकत हो, तो ये मम्मी बनावत हे रोटी वोटी, ये देखो। अउ हर साल भाई अउ मैं मदद करथन मम्मी के, अउ ये साल भी मदद करबो। अभी आधा ल बनाए हवा, आधा म हमन शामिल होबो। ऐसे हवा, हर साल मदद करथन, लेकिन वीडियो नहीं बनात रहन। हमन पहली का है, ठेठरी कुर्मी वगैरह बनान ना, ठेठरी कुर्मी मन मना वो बना देवन, SUBHASH, ऐसे मैं अपन नाम के, भाई अपन नाम, उसने बनान हमन फुल मस्ती वगैरह करन। तो दोस्तों देख सकत हो, जैसे कि मैं लेके आ गया हूँ पेपर। अब बनाबो, पेपर ला पहले बिछा देथन, एकर बाद बनाबो। एमा में हम लोग क्या करेंगे, बिछाएंगे इसको। अब ये कहाँ है वो ठेठरी कुर्मी वाला? एला कार फेंके हच रे? अच्छा, ये नमक वाला है। अउ ये कहाँ है, सांचा कहाँ है तो? सांचा नहीं लाएन, हाथ वाला बनाओ। हाथ वाला? पुराना नहीं बना ना अच्छा से। ला ना बनाबो। हाथ में कैसे, हाथ के बेकार। ला ना वो। ला ना, कुछ नहीं। नहीं दिखात हे कहाँ है। गंवा डरे हे। ओ, ये दे, भुला गे हे, मतलब कहाँ गंवा डरे सांचा ला हमर यहाँ के ला। तो हाथे में बना ले। पहली बचपन में गणेश भी बनावन मिट्टी के, इसने हम। ये एला देख के कुछ याद आवत ही? समझ रहे हो काकर टाइप दिखत? अरे गलत समझत हव मैं, हंगामा टीवी जो चैनल के आथे ना, वो इसने बोलत हव मैं। हाँ, अरे कुछ भी सोचत रहिथव यार आप मन। बचपन में छोटे रहन ना, बचपन में छोटे च रहिथन, त ऐसने हंगामा चैनल जो आवे ना, डोरेमोन वगैरह दवाए, त ओमा के चैनल के लोगो ऐसने रहा है, कलर कलर वाला। और जो सोचत हव, वो ऐसने च रहिथे, देख लग, इहीच कलर में रहिथे। धड़के, मोटा बना, पतला बना? दिखा। थोड़ा वो पतला कर ना। अब पतला कर। ये देखो, मैं अपन नाम के अक्षर बनाता हूँ। ये S, ये S। अब देखा ना, पूरा नाम के बना के रखा हूँ। एक साल उसने बनात रहा हूँ। मोर भाई और मैं दोनों हमन अपन अपन बर बनात रहन, टाइम पास करन। हमर दादा यार दे बैठे हवा चुपचाप। हमर दादा नहीं, मोर दादा। सबके दादा नहीं हो सके ना। ये मोर नाम ला जमात हूँ मैं अच्छा से, थोड़ा स्पेलिंग SUBHAS, time लग जी थोकन। ये तीज का का बनात हस? देख, मैं बोले हूँ करिया वाला ना, मीठा वाला मत बनाबे। मैं वही पता नहीं खावे मत। अरे मोला एकदम अजीब लगथे, बाकी सब ला खा देत हूँ। प्रसिद्ध व्यंजन है रे। मीठा पेठा बनी। ठेठरी खुरमी छत्तीसगढ़ के प्रसिद्ध व्यंजन है। तो पसंद नहीं है, तिहारिन में नहीं काला देबो तो। बाकी चीज ला खाता हूँ, लेकिन मोला उही अच्छा मन नहीं करे, नहीं पता, एकदम अजीब टाइप के लगथे। और पूड़ी उड़ी बरा वरा? तो परसों बनी के दिन फरहार करबो ते दिन। ऐसा क्या मम्मी? हमर मम्मी तीजा नहीं गए ना, त घरे में बनाथन। हमर नानी घर तो यहीं छवय, बनत तेन वाला जानत हो ना, वही हरे। हाँ, पहली 2-3 साल हो गए वैसे नहीं जावत हे, पहली जावय तीजा मना त उहें मनावय। कैसे हो? हमर तो कुछ तीजा के मतलब है नहीं, हमू मन तीजा में जान समझ रहे, हमर घर एक दो पारा के बाद नानी के घर, रेंगत रेंगत घूमत घामत उहाँ चल दन, फेर आ जावन, खाए पिए बर जावन हमन। पापा, मैं, भाई, हमन तो घर में खाना ही नहीं बनात रहे, नानी घरे दे हवय त उहें जाके खा पी के आ जावन। बिक्कट जांगर चोट्टा, अउ जांगर चोट्टा काबर नहीं बनबो भैया, ए दतकी कन दुरिहा भर। दे मन तो काजू कतली असन दिखत, देखो तो। खा ले। काजू कतली कोन कोन खाही, सेम दिखत कसम से। ये देखो, कोनो ल खवा दे एक आध दिन फ्रिज में रख के, पता है, इही रख दहूँ, सिल्वर पेपर लाके लगा दहूँ, फ्रिज में रख दहूँ, कोनो मेहमान आही तो ओ तोर बर काजू कतली रखे हूँ, फ्रिज ले निकाल के खा ले। मेहमान ला काबर खवाबे, तोर दोस्त मन ला खवाबे, आथे ते मन ला। प्रैंक करहा, प्रैंक एक आध दिन काकरो करा रख देबे दू तीन पीस, वो अब इच्चे प्रैंक करहा, मिठाई उठाई लाबो ना, तेमा डब्बा में डाल के रख देबे, मैं मस्त प्रैंक करहा तगड़ा। कैसे करबे, हमी मन ला काम सौंप देथे माँ ह। बहनी वहनी नहीं है ना हमारी, इसीलिए SUBHASH सात अक्षर। अच्छा चिपका, नहीं तो फिर तेल में जाही ना। फेविक्विक में चिपका, नहीं चिपकी। चिपका डाल। ठीक, मोर नाम कंप्लीट हो गए, तो मोर नाम के शुभारंभ करता हूँ मैं। हाँ, अरे सबसे बढ़िया तेहल नहीं बनाथस गुजिया, मोर फेवरेट। खोआ भी महंगा है। काबर महंगा है? मोला बता रहितेस त खोआ लेके ला ले रहितेंव। महंगा है तो क्या हुआ, महंगा है तो खाने का है, मतलब खाने का है, बता रहे। थोड़ा बड़े बनाए हैं। ये छोटे हो गए का थोड़ा? ये अच्छा, ऐसे पतला करना थोड़ा। छोटे हो गए ने, लइका मन आही ना, पुरोनी तिकर मन बरे ना। सगा धर के आही त लइका मन तुमन अपन साइज के खावा, अउ सियान मन तुमन खावा। सगा मन बर कमेच बाँची, बाकी सब ला खा ली, लेकिन मोर मारे ये मन नहीं बाँचे। जत्ता बना दी सब ला मिही खतम कर। मुरकू ल इसने खात हूँ मैं बिकट, उसने ठेठरी खात हूँ बिकट। ये भी छोटे होगे का? अउ बड़े बड़े करो। हाँ, थोड़ा बड़े कर। थोड़ा सा का, बहुत बड़े कही ना तो मैं यार लंबा लंबा ले जाता, पूरा चौक तक के ले जाए यहाँ ले घर तक। बिकट मोटा है रे। पतला करत हो ना, चाबही तेकर दांते गायब हो जी। खैर, मोर तो दांत गायब नहीं होय, अभी मैं जवान हूँ। काय डोकरी ढाकरी मन भी आथे हमर यहाँ, सियानिन मन, डोकरा मन कभी कभी, तो मन ला खाए बर देबे, चाबही दांते गायब हो जी। दू तीन ठन तो बाँचे रहिथे, ऐसे भी बिचारी बिचारा मन के, उहू ल जान ले डरबे, ऐसे कि अइसने गिरथे जानते। फट ले। काबर हंसत हस होते हैं? मैं कभी कभी मजाक कर लेता थोड़ा। मैं बोलता। खाए पिए के ला मजाक करते हो। घर में वैसने कभी कभार मजाक चलत रहिथे, लेकिन मैं दोस्त यार मन में करत रहता हूँ वैसने। बने दिल वाला आकार के बना दे एक आध ठन। कोनो नया शादीशुदा आही हमर घर खाए पिए बर, त ओमन ला दे देबे जोड़ी। अभी करिया गे हूँ मैं घामे के घाम में। जे दिन गोरियाहा ना, वो दिन सूरज तको फेल हो जी। सूरज टूरा फेल हो जाही। साले पढ़ाई लिखाई नहीं तेन ला कहा। हाँ, ये बन गया, ये रावण का मूछ। नहीं लगाऊं वैसे, लेकिन रावण की मूछ बन गई, देखो। अपन फ्लेवर मिक्स कर देना पसीना के। नमक नहीं रही तो कैसे हो? देख, शक्कर वाला पेठा जो आथे ना, तेन ला खात हूँ मैं अब्बड़। तहाँ चुन्ना चापथे त भागत हूँ, नहीं खाऊँ आज के बाद ऐसे की के। तो गुजिया, गुजिया खाए में ज्यादा मजा आथे, लेकिन हमर दाई बनाइस नहीं है, काबर नहीं पता, समझ नहीं आय। एकदम कंजूस नहीं बन गए। बाद में बनाबे। कब बाद में बनाबे? तीजा पोरा निकल जही त बनाबे वो। हमर दादी रहिस जिंदा ना, तो मोटी मोटा रोटी भी या मोटा बनावा, एक के ठन ऐसे। मुठिया यार रोटी। या मोटा मोटा रोटी अत्ता बड़, पूरा परिवार वाले छह झन रहे, छह झन खावन ओला तभो नहीं सिरावत रहिस। कैसे का? अउ सेके रहे त। अउ अब के जमाना में तो मम्मी बनाथे त अत्ती पतली पतली रहिथे मोटा रोटी ह, अउ ओकर फोकला रहे ना जो ह ऊपर के, हाँ, परत। तो गरम गरम पापड़ असन ओला खाए में बिकट मजा आए हमन ला। सुबह ले उठा देवय 5 बजे ले, चार रोटी बनावय, हमर आदत करा डरिस। एक गिलास दूध चाय देवय, उही में रोटी खवावय, ऐसे आदत बनाए रहिसे कि मैं इतना चाय पिए लग गे रहेंव, लो बताओ, एक एक गिलास रोज चाय पीते हूँ, अउ चाय नहीं पीते तो मोला अजीब लागतिस, ऐसे आदत बना दे रहिस दादी मन। ये काय बना देस रे? नहीं, ये कुछ नहीं, बाला बन गए। ऐसे बाला लटकाए बर। दे, एक ठन अउ बना दो का? कोनो टूरी ल पसंद आही त ले सकथव, ज्यादा नहीं, 10 रुपया लगाहां मैं तले वाला। मन करही त कभू कभू खा सकथव ऐसे करके। ताकि खा भी सका, वो ऐसे लटका भी सका। कैसे वो? सही बोलो? तोला नहीं कहा था, वो वीडियो देखत कैसे बनात हे, वो दे डबल राउंड मोड़ दे। ते तो एकदम नान नान बनात हस वो, एकदम दूध पिया लइका मन पीही तैसे। थोड़ा बड़े बना ला। अतकी बड़ बड़ बनावत देख ना। मेरा नाम अच्छा दिखना चाहिए मम्मी, मोटा मोटा हो, तब तो नाम ह मोर अच्छा दिखी। बताओ नहीं यार, कुछ कमेंट में बताया करो, मोर मम्मी पढ़थे चुपचाप, त जानही ना हो। कमेंट कर दा अच्छा अच्छा, पढ़बे कि नहीं बाद में? मैं काबर पढ़ूं तो कमेंट ना रे। पढ़थस तो मोर वीडियो के चुपचाप कमेंट ला देख के। नहीं पढ़ूं भैया। पढ़थे, मैं मना करथंव मोर वीडियो ल मत देखे करा, मत देखे करा कमेंट अमेंट ला, मैं का करथंव काय नहीं कि मोला अच्छा नहीं लगे कि, तो जानबूझ के देखत रही है दे घर के सब झन मना करे के बावजूद। तहन कमेंट ला देख के किथे, "कोन टूरी काय तोल बोले हे रे, ये का बोले हे, कोन टूरी?" इसे की के। तभे मोला अच्छा नहीं लगे, मत देखे करा किथंव। देखो, गाड़ी का आवाज आ गई सुबह में आवाज। दूसरा गाड़ी भी जाही ना, सेम वैसने आवाज में चल जाथे हमन ला, हमर गाड़ी अलग पता चल जाथे। पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? पुष्पा के दादा है मैं। ये घर के पुष्पा पेरारी मोर दादा आज की, और बाबू बने आज की। ये देसी बना बढ़िया, ये दे। ओइसने महूं काटत हंव का दई? ते मोटा मोटा ते लंबा लंबा कर देती है यार मम्मी। मैं यहाँ बटवा वाला खाता हूँ। आज कमाएंगा तो कल खाएंगा। बैठे रह जमावत। मेरे को नींद लग रहा है। मच्छर आ गया। कभू कभू जम्हाई आथे ना क्या? हाँ, त वहाँ सुर बना देबो। हाँ, ऐसे कर। जान चाय गरम कर लेगा, पीबे। शुभम ला बोल रे, चाय गरम करके लाने का रे, चाय गरम। अदई मोर कमर अकड़ गे हो। तभे ते एक ठन साइकिल रखा सोचत हूँ। गाड़ी में मजा नहीं आय। गाड़ी रखा, तुमन ला कहीं जाना रही त मैं रखे रही, और साइकिल ला कोई नहीं चलाए। तो नहीं भैया, एक ठो गाड़ी 10 ठो में कहाँ रखबे? है? ए, ले चल। तो नहीं, मैं साइकिल ला ना अपन बर वो मोटा चक्का वाला। निकाली धरी। ए पेठा ला ना। हाँ, मैं हा जानता। हाँ। झेंझरी रहिथे ना, झेंझरी जी, ऐसे। तेमा डिजाइन डाला है। हम लोग भी डालते हैं ना, तो कुछ चीज नहीं। हे रहिथे। ऐसे बांस बांस नहीं रहिथे, वही में डिजाइन बनथे। मच्छर बढ़ गए यार, साला मच्छर चाबा। ये पेठा, अरे वाह, ये तो मुकुट बना दिए लग रहा है। ले बता जा, ठीक। ए, ऐसे कर दे। ये मेरे हाथ में अटक गया मम्मी। ए, चल बना, जाओ इसे। का डिजाइन डालबे वो, कोन देखत हे, पेट मत जाना है। अरे, छोड़ डिजाइन। डिजाइन गया तेल लेने, समझ गया? 200 पहुंचने वाला है। 200 रुपया लीटर? 180, 160, 70। डब्बा। मोला याद है 90 रुपया, हम लावा में 80-90, वो हाई फाई रहा है, 90 रुपया हाई रहा है वो समय, मतलब अभी 1-1.5 साल अभी पहले भी। तो हमारे यहाँ हरेली वाला आता है ना, वो कितना पड़ता है? 800। माई। का पता? का हो गई? बुलात। कौन? सोनू माँ। अभी आए हुए, चाय वाय पी के आही हो, हैं? हाँ, कैसे कढ़ाई में चीला बनाते हो? ये मुकुट है। मच्छर है ना, मेरे चाब डरिस माँ, मैं क्या बताऊँ माँ। तो कोयला ले जलाहूँ तो एमा गिर जाही आ का? गया, मच्छर मेरे को चाब डाला माँ। लौंग असन दिख जाही। हाँ, मच्छर ला डिजाइन डाल देथन ना, वो फोरन देथे तइसने। तीजा बर रही जाथे त मजा हो जाथे पापा ला। नहीं रहिते ना खाना बनाती। नहीं रहिते त ओकर मजा हो जाती। काकर मजा हो जाती? साल भर झेलत रहिथे तेकर ले ना गा। मजाक करत हँव वो इसने। अब मैं जाते हैं तो तीनों झन बर नहीं बनातीस खाना। अब पीने पाने वाला आदमी तो नो है जो पीही। पीने पाने वाला आदमी मन के मजा हो जाथे, बाहर जाथे त। अब हमर इहाँ ददा ह नहीं पियत, किसे करबे, होली भर म पी लेथे। नहीं पिए दादा, होली में बंद हो गया। होली में पीथे अचानक एकदम ना गा। नहीं पिए। बंद, ये साल नहीं पिए होली में? 3-4 साल हो गया, अब नहीं पिए, बंद हो गया। हाँ, हमर पापा ह ना होली भर म पीथे नहीं, जब तबीयत खराब रहिथे ना, बुखार उखार, तेन वाला टेंशन म पीथे। कब? जब सुई उई मन काम नहीं करे ना, त अतकी कन मार लो, तहन ठीक हो जाथे। कैसे गा? बदनाम कर देबे का रे? बदनाम का, पीबे नहीं करे, ओला पूरा दुनिया जानथे हमर घर। मतलब अचानक पीथे तेन चलथे, ओतका बहुत चलथे यार, ओतना करना हक हे। ये नाम से हमू मन नहीं पीने वाला निकले हन। घर के असर पड़थे थोकन, नहीं तो हमू मन दरवा रहिते ना। वो कई झन लड़का मन अपन पापा मन ला भी चिल्लाथे कि मत पिए कर गा, ऐसे कहिके, त हमन मना ही नहीं करन। अब साल म दू तीन घाव चल जाथे, ले गा एंजॉय करता हूँ ऐसे कहिके होली बर। होली बर खुद हमन लाग देथन, पता है फिर कैसे का फ्रिज में रखाए रहिथे स्टॉक ओकर बर, अउ ओकर दोस्त यार मन बर तको टूरा मन कर मंगवाथन कि लाग रखो पापा बर कहिके। अउ मैं तो खैर अभी तक ट्राई नहीं करे हूँ, लेकिन दारू मैं एक बार पिए हूँ। कब पता है? जब मैं छोटे रहे हूँ, 3-4 साल पहली, मोला ऐसे खतरनाक तबीयत खराब रहिस कि साला सूजी उजी कुछ काम नहीं करत रहिस। पापा ह ना इंग्लिश के ना एक ढक्कन ढारिस ऐसे अउ पियाइस। ओकर बाद ना मोटा रोटी दे रहे, तोला याद है? तो मोटा रोटी खाए रहे हूँ मैं, तो दारू मैं ना वही समय बस पिए हूँ, सोच लो। इतना बड़ा आदमी मैं आज तक एक ठो नशा नहीं करे हूँ। बाकी मन सोचथे ऐसे चुपचाप करत होही ऐसे करके, लेकिन मैं नशा कभी नहीं करे हूँ। अगर करत रहिते तो वीडियो में डाल देते हूँ मैं। बतात हूँ, मैं शर्मावा नहीं, वीडियो में बना के डाल देते हूँ। चल भाई कि मैं नहीं बनाऊँ, हो गया। तो दोस्तों, अब मैं उठत हूँ, अब थोकन बचे अतकी कन माँ ह करही, अउ ओकर बाद तले वाला वीडियो बनाबो। त दोस्तों, देख सकत हव, हमर यहाँ तले के पारी आ गे, तलने वाला आदमी ये, अउ खाने वाला आदमी ये। खा सकत हव कि नहीं बिना पूजा? खा सकत हो ना? निकाल सुबह। खाथे कि नहीं वो? खा ले। ऐसे तो मैं खा लेता हूँ, लेकिन ये देखो ऐस। ले ले रे। का का ये तल हाँ, मुरकू देन भैया, मैं तेला खा, उल मत निकालना। चीज बनी ते मैं तेल अरे। खाहूं करत हूँ। मुरकू निकालना, मुरकू खाबो। तो ओ डब्बा में का का है सुभाष? कौन सा? बाजू में तेमा। दे डब्बा में? ओनली मुरकू। एमा तो ओनली मुरकू है बस। ये ले, ये दादा, तुमन तो पूरा इतना सारा डिजाइन ला ला के रख देव दादा। यही लाइस हे, ते नहीं गे रहे चेतरी। त ओला छोड़ ते पहली चना ल दे, मैं चना ल खाता हूँ। कहाँ चना डाले है, कहाँ चना है? नहीं खाना भी। डाले के लगा। हाँ, सब्जी वगैरह। हाँ। अच्छा, ये वाला नड्डा एला खा में छोटे ये छोटे। अच्छा लगथे। ये नड्डा छोटे अच्छा लगथे, वो वाला ज्यादा तेलहिन तेलहिन लगथे। एकर बर एहे वाला नड्डा ला देबे सुबह में तरी। तेली घर तेल है त महान ल पोतत वाला डायलॉग बहुत सुने हो। दे वो डब्बा ला। कैसे हो? ये सही है। तेली घर तेल है त महान ल पोतत, हमर घर तेल हवय। सब एल तलथन। ए सब ल ना बाद में खाबो, अभी नहीं खावतन, काहे मोर मन नहीं करत खाए का भी। अभी कितना बड़ी बड़ी होती भी। दा सड़ई। एकदम हे असन होत रे, बिजौरी असन। ते तल ना वो। रुक ना, वो दे, अपन तू मन तो खाए बर तलत हो। अब मजा आवत क्या मस्त रहता। ये दे, एकर नाम खेल देखा था रे, एकर ससुराल में पहुंचा देबे। सब घर बेटी माई मन भिड़े, तेलई हमर बेटा भिड़े दे, ये दे। अउ ये देख बेचारा कैसे भिड़े रहिथे, हर चीज के मदद करथे। गऊ की। तो वत्ता कन हे मन सिराही किसे में खाए बर मदद नहीं करहा था। सबले बड़े मदद मैं करत हूँ, बता रे। अब एकर जगह दे। ये मन ला सिरवाही कोन? मैं मदद नहीं करहां त कैसे सिराही? माँ ला बोले हूँ डिजाइन डिजाइन वाला बना के, एकदम उरकू के हेल गंवा डरे। हाँ, चल। सांचा ला। ज्यादा तेला मत खाया कर रे, सिक्स पैक बना बोले हूँ तोला। चल, हो गया। मुंह ह चलत होती, हाथ ह चलत, एक ठन ला चला। मोर जैसे तीर, हैं? खाए बर बैठा हूँ, काम नहीं करूँ। ते जे दिन उपास रहिबे, तेने दिन हमन मुर्गा रांध के खाबो, बता दे, तीनों झन, पापा, मैं भी। कब है तोर उपास? कल हे। कल हे? हमन मुर्गा खाबो रे। खा ला, खा ला। बर्तन वर्तन मैं मांजों भी नहीं, बता देत हूँ, उपास धास रही हूँ, बर्तन वर्तन मैं कुछ नहीं तोर हाथ में ग्लव्स तो पहना देबो झिल्ली के। हाँ, हवा तबो नहीं। नाक में मास्क लगा के मांज लेबे ना रे। अबे मोर ददा ल पूछ रे, पापा मुर्गू खाबे का गा? बाजार चल दी थे। आई। सब्जी ले। आजे मुर्गा लाग गे का? नहीं लावा। ओकर ये भरोसा मत करो, हमेशा जब भी जाही लाही ते। कहाँ रे? हमर दादा ऐसे जब भी मार्केट भेजबे मुर्गा मछली धर के लाही, हमन नहीं लाबो लेकिन वो लाही मतलब लाही। जेन जल्दी तल ना, I am waiting for. दे वो थाली ला। तो आखिर बन के देख सकत हो, बिकट गरम है, पता है ठंडा हुई ना, दू तीन ठन खाक भाग। हाँ, ये बिकट गरम है। ठंडा होई खाबे। तू तो मोर मजा आवत खावत हन, अब होगे बाकी ते तल। तो आखिर मोर सपना पूरा होगे, एकरे वेट करत हन, ठेठरी खाबो, अउ मजा आथे। तो आज के ब्लॉग यहीं एंड करतन। आप मन ले वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताओ। मिलतन अगले ब्लॉग में। जय हिंद, जय छत्तीसगढ़, बाय।